नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं अपन पहले व्लॉग वीडियो बनात हव अउ मैं हा अपन व्लॉग के जरिए अपन डेली रूटीन ला दिखाहूँ संगवारी हो। त महू ला मया दुलार दुहू अउ मोर सपोर्ट करहू संगवारी हो, ताकि मैं भी थोड़ा अपन लाइफ म आगे बढ़ सकूँ संगवारी हो। त मोर चैनल म बने रहा संगवारी हो। आज आप मन ला देखे ल मिलही कि मोर रूटीन कैसे रहिथे, आज मैं काय काय करे हव तेला संगवारी हो। पहली बार बनात हव संगवारी हो, कुछ भी गलती होही तेला क्षमा कर देहू संगवारी हो। आज बाड़ी कुती हव, देख सकथव मोर बाड़ी, ये दे घर में बाड़ी वाड़ी लगाथन संगवारी हो। अउ ये हरे हमर कुआं। हमर घर तो स्पेशल बाथरूम नइ हे संगवारी हो नहाए के, हमन यही जगह नहाथन। अउ चलो मैं अपन बाड़ी ला दिखात हव। अउ मोर बाड़ी ला दिखाहूँ संगवारी हो फ्रंट कैमरा के जरिए, त आप मन चलो संगवारी हो, दिखात हव मैं अपन बाड़ी ला। हमन अपन बाड़ी में काय काय लगाए हन। ए संगवारी हो, गाजर लगाए हन हमन, ये हरे गाजर के पौधा, अउ अभी खाए के लायक नइ होए हे। अउ ये संगवारी हो, दे हरे चुकंदर के पौधा, जो लाल भाजी कस दिखत ना, ये लाल भाजी नो हे संगवारी हो, ये चुकंदर के पौधा हे। ये दे, ये हरे संगवारी हो चुकंदर के पौधा। अउ मैं ही लगाए हव संगवारी हो, बहुत सारा हे। ये दे गाजर के पौधा हे, चुकंदर के हे, अउ प्याज भाजी सबसे ज्यादा हे संगवारी हो। दिखत हे संगवारी हो, ओ हा हरे अनार के पेड़, जो हा ये साल कम फरे हे, अउ पिछले साल बहुत ज्यादा फरे रिहिस हे। ये हरे आम के पेड़ संगवारी हो, जो हमर बारी से जस्ट लगे हुए हे, लेकिन ये हमर नो हे संगवारी हो, ये दूसरा मन के आम के पौधा हरे पेड़। अउ ये ना बहुत ही मीठा वाला आम हरे संगवारी हो, बहुत ज्यादा मीठा, एक कन भी खट्टा नइ रहय। तेकर वजह से हमन ना कभी-कभी एला चोरी से खा भी देथन, काबर कि खाए वाला ऐसे फल वाला में ते कइसनो नइ खाऊं कहिबे, तभो चोरा के खाई डरबे संगवारी हो। ओमन खिसियाथे, बोलथे, "मत खाए करव हमरे," करके, तभो ल हमन ह एक आध दो ठो कम से कम खा ही देथन। ये दे जस्ट हमर बारी से लगे हुए हे आम के पेड़ ह, अउ ये हरे हमर बारी, अउ वो पटेल बारी संगवारी हो। ये दे देख सकथव, एकरो बाड़ी कतना सुंदर हे संगवारी हो। मस्त बेचारा मन मेहनत करथे अउ अच्छा से बाड़ी उगाथे। अउ हमर मन के सिर्फ घर खाए वाला हरे संगवारी हो, हमन न बेचन वेचन नहीं, घरे में अपन उगाथन। ये देख धनिया कत्ता सुंदर फूले हे संगवारी हो, धनिया ह फरने वाला हवय, अभी फूले हे। अउ ये तिंवरा भाजी ला भाजी खाए बर लगाए हे संगवारी हो, हमर सास अउ हमर ससुर मन ह। अउ अब एहा फरे के दिन आगे संगवारी हो, भाजी कमे खाथन। त मैं बाड़ी से घर जाथंव संगवारी हो, देख सकथव घर मोर रूम ह दूसरा मंजिल में हवय। त संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 5 बज गे हे, त हमन ह चाय बनात हन शाम के। फोटो खींचन देबे। वाओ, की जय भंडी का। मैं हूँ एक राजा, पर राजा हूँ मैं। नहीं बेटा, नहीं, ये बड़े मन के काम है बेटा। कैसे करथस रे बंदरी? ते दे संगवारी हो, वर्तिका मोर हेल्प करथे चाय बनाए में। नहीं ना बेटा, बस ना। बस ना बेटा। बस, अब हो गई। मम्मी, चाय बन गए। मम्मी, चाय, चाय। त संगवारी हो, चाय बन के हमर रेडी हो चुके हे। अउ मोर बेटी हमेशा ज़्यादातर ना कटोरी में ही पीथे, वैसे तो ये कम चाय पीथे, चाय नहीं पिए, लेकिन कभी कभी बिस्किट वगैरह खाना रहिथे तभे बस पीथे मोर वर्तिका हा। बिस्कुट ला दे। बिस्किट हे ना बेटी घर में, चल। देख सकथव संगवारी हो मोर बेटी ला, देख ना बेटा। ए ले बेटा बिस्किट, ठीक हो? खाबो ये ना। हाँ। देख, हमर छत ए, ज़्यादातर हमन यही जगह रहिथन संगवारी हो, छते म, काबर कि अंगना ऊपरे में रहना रहिथे, त बार बार नीचे जाए के वजह से यही पास रहिथन। त हमन ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। मिलथन नेक्स्ट व्लॉग म। त इसने मया दुलार बनाए रखो, सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद।